सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी एनसीसी कैडर के संबोधित करित कहलका कि देश प्रथम के सोच रखे वाला युवा जरूर से आगे बढ़तन। बिहार बंद के दौरान कितने जगह पर सड़क जाम कैल गेल, जेकरा से आम आदमी के होयल परेशानी। पुलिस 138 आदमी के हिरासत में लेल। 4 सत्र में आयोजित होवे वाला 2 दिनी अंतर्राष्ट्रीय मगही गोष्ठी के आज ऑनलाइन उद्घाटन कैल गेल, जेकर अध्यक्षता नरेंद्र प्रसाद सिंह आउ संचालन डॉक्टर सुनीता कैलका। कार्यक्रम के संयोजक हलन डॉक्टर नागेंद्र नारायण। अंतर्राष्ट्रीय मगही गोष्ठी में देश विदेश के मगहिया भाई बहन भाग लेतन। कोरोना से मौत पर 3704 आदमी के भेटायल 148.16 करोड़ के मदद। ई बच्छर भी लइकन सभे के छात्रवृत्ति लेवे लेल 75% हाजिरी के बाध्यता न रहत। सिपाही, दरोगा, चौकीदार से न होए त अब मास्टर, टोला सेवक, तकलीमी जमात, शिक्षा समिति के सदस्य दारू पिए वाला और दारू पियावे वाला पर रखता नजर। नवादा के रेंजर अखिलेश्वर प्रसाद के कैकन ठिकाना पर मारल गेल छापा, जेकरा में 1.30 करोड़ के अवैध संपत्ति के पता चलल। पूर्वी चंपारण के हरसिद्धि चौक से 42,500 के नकली नोट के साथे 2 तस्कर के पुलिस गिरफ्तार कैल गेल। चीन 13,000 उपग्रह छोड़े के तैयारी में है। दुनिया भर में जासूसी के खतरा एकरा से बढ़त। भारत पाकिस्तान सीमा पर तस्कर के साथे हुए मुठभेड़, 58 किलो हेरोइन पुलिस जब्त कैल। ब्रह्मोस के आपूर्ति लेल भारत के फिलीपींस से भेटायल पहला ऑर्डर। रूस कहलक कि यूक्रेन पर ओकर हमला करे के कौनो इरादा न है। गया के जिलाधिकारी डॉक्टर त्यागराजन कुर्सी पर बैठल फरियादी सभे के फरियाद अपने खड़ा होके सुनलक। बोध गया के बगदाहा गांव के खेत में ओटीए के माइक्रोलाइट एयरक्राफ्ट के कैल गेल इमरजेंसी लैंडिंग। गांव वालन हेलीकॉप्टर के कंधा पर उठा के रोड तक ले गेलन। माइनिंग इंस्पेक्टर सत्येंद्र कुमार सिंह के अवैध वसूली के वीडियो वायरल होवे के बाद डीएम देलन जांच के आदेश। रामनगर कॉलोनी दुर्वे के सफल लैकन के मगध के आयुक्त मयंक बड़बड़े कैलन सम्मानित। छठा बेर नाडाल ऑस्ट्रेलियाई ओपन के फाइनल में पहुंचलन, जहां उनकर मुकाबला मेदवेदेव से होए। रिकॉर्ड 21वां ग्रैंड स्लैम से बस 1 कदम दूर हत नाडाल। अंडर 19 विश्व कप में अफगानिस्तान श्रीलंका के हरा के सेमीफाइनल में जगह बनौलक। ई बच्छर रणजी ट्रॉफी 2 चरण में खेलल जाए। भारतीय महिला एशियाई कप में चीन के 2-0 से हरा के कांस्य पदक जीतल। जहां तक मौसम के सवाल है, ई बच्छर जनवरी महीना में अब तक सबला बेसी ठंडा गिरल है। ठंड से बचते, कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। जौन उम्र 15 बच्छर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चलित चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।